जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी मयारू मोर लाटाबोर, जिला बालोद वाले मन के बहुत ही बेहतरीन सुपरहिट गम्मत महान धार्मिक माँ संतोषी व्रत कथा। तो चलो आओ संगवारी, देखथन एकर भाग 1। राम नाम के खेती कर ले, खेती कर ले। अरे राम नाम के खेती कर ले, जिनगी तोर सवर जाही। सवर जाही। अरे दया धर्म की कर ले कमाई। कमाई। अरे पचरतन धन बगर जाही। अरे मोह माया जंजाल बना बना के। अरे ओकरे माला टरकावत हे। अरे तोर जाए के बेरा होगे संगी। अरे काबर कोनो ल भरमा। राम नाम सब जनन को विप्रन को प्रणाम। प्रणाम। राम नाम सब जनन को विप्रन को प्रणाम। अरे इनमें जो हरि भक्त है, अरे सबको सीताराम। मुरली भैया। ओए भैया। अरे कहूँ एक ननपन के संगवारी भी। एकदम नानचुन रहे, जिकी असन ततिक दिन के। जिकी असन ततिक। अरे जब खेले के लइक होइन गली मा, एक संघरा रेंगत रहेन अउ एक संघरा बइठ के खात रहेन भैया। तब के हरन ना गा, मैं माड़ी में रेंगों, अउ ते घिल्लत रहा। घिल्लत रहा। दुनिया माड़ी में रेंगही भोकवा नी। जब कभी गोठियाबे तो उल्टे पुल्टे गोठ हो सकत। भैया, ए तन के कोई भरोसा नहीं मुरली। ए तन के कोई भरोसा नहीं है भैया। मगर रतन अउ भरोसा ल एक संग बीड़ी पियत घलोक देखे। अरे वो भरोसा नहीं कहों रे। का गा? ए तन के कोई भरोसा नहीं। काबर? अच्छा, ए तन के कहे? अरे जब तक पिंजड़ा में सुआ हे, ए पिंजड़ा के कीमत हे मुरली। हाँ भैया। अगर पिंजड़ा में सुआ नहीं रही, ए पिंजड़ा के कोई कीमत नहीं। कोई कीमत नहीं हे गा। एकरे सेती तो कहे भैया लेखराम। का कहे? अरे पानी केरा बुदबुदा की अस मानुष की जात, जात। अउ देखत ही छुप जात हे जो तारा परभात। वाह। मुरली। होय गा। ए दुनिया में आना तो सरल हे भैया, लेकिन जाना बहुत कठिन हे। कठिन हे भैया, सही बात हे गा। काबर? हाँ। अरे का कमाई करेन तब मानुष तन ल पाहन भैया। पाहन गा। वाकई में ए तन के कोई भरोसा नहीं मुरली। ए तन के नहीं हे। नहीं हे भैया, नहीं हे यार। अउ ए भरोसा गा मोर भैया। हाँ जी। अउ चोला के नहीं हे ठिकाना मोर। तन के नहीं हे भरोसा गा मोर भैया। चोला के नहीं हे भरोसा मोर। तन के नहीं हे ठिकाना गा मोर भैया। चोला के नहीं हे भरोसा। माटी के उड़ना, माटी के चढ़ना, माटी के लगी हे सिराना। ये सही माटी के हे मोर भाई। लगे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। ले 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 ले, खा ले पी ले, एक दिन सब भुला ही जाना। ओ दे ले ले ले, खा ले पी ले, एक दिन सब भुला ही। तन के नहीं हे अउ ये ठिकाना गा मोर भैया, चोला के नहीं हे भरोसा। तन के नहीं हे ठिकाना, ठिकाना, चोला के नहीं हे भरोसा। ठिकाना, ठिकाना, चोला के नहीं हे भरोसा। भाई। तन के नहीं हे ठिकाना गा मोर भैया, चोला के नहीं हे भरोसा। तन के नहीं हे ठिकाना, चोला के नहीं हे भरोसा मोर भाई। भैया लेखराम। हाँ भैया। आज ते जेन बात ला बोले मोर भैया, हाँ। तोर बात ला सुन के मोर अंतरात्मा कांप जाथे भैया लेखराम। कइसे? काबर? तोर या दशा ला देखथो। हाँ, हाँ। कहे जाथे, हाँ, हाँ। लकड़ी के घुना ला दुनिया देखथे भैया, मगर आदमी के शरीर के घुना ला कोई नहीं देखे। हाँ। पर लेखराम, आजकल ते दिन ब दिन उदास कइसे दिखथस, ना तो ढंग से बात करस, ना तो ढंग से गोठ करस। का बात होथे भैया? अइसे का बात हे तेला ते मोर सन बता नहीं सकस? काबर ननपन के हम संगवारी अन, एक दूसरे में दुख ला बांटे से बंट जथे भैया। मुरली। हव गा। अरे आदमी तन के घुना ला कोई नहीं देखे भैया। सही बात हे। अउ लकड़ी के घुना ला हर कोई देखे। देखथे गा। पहिली गौना करा के लाए रहेंव तोर भौजी, तेला जानत हस? जानत हों। जेन हा गंगा नाम के लड़की ल पैदा करिस, ए दुनिया ले चल दिस। सही बात हे भैया। एक दिन रस्ता म मिले, का कहे रहे? मैं कहे रहेंव भैया। देख लेखराम भैया, अगर कोनो जगह ले भौजी खोज के लातिस, घर ला संभालतिस के, तोर बुध ला मान के दूसरा बाई बनाए। लाए। जेन हा जमुना नाम के लड़की ल पैदा करिस, ए दुनिया ले चल दिस। सही बात हे भैया। दूनों झन अइसे एक एक झन लइका ला जनम देके ये संसार ले चल दिस भैया। इही तोर दुख हा, इही तोर दुख हा तोर अंदर अंदर घुना खात हे भैया। आज दूनों लड़की मन शादी के योग्य हो गे भैया। सही बात हे भैया। अब ये बात ला लेके तन ला मोर हमेशा घुना खात रहिथे मुरली। अइसन होथे गा। काबर जे घर में बाढ़े बेटी हे, बाढ़े लइका हे, ओकर महतारी बाप ला संसो रथे। काबर कि आज मोर बेटी सज्ञान हो गे हे, त ओकरो बर बिहाव ला कर देतेंव। ये सब महतारी बाप के सोच रथे भैया लेखराम। भैया, मैं तोला एक ठन बात बतात हूँ। अरे का बात हे, बता भैया। ते हा लइका मन के शादी के बात ला कहत हस ना? बिल्कुल विचार तो रखे हूँ, सगा ही शादी करहूँ। सगा ही तब शादी करहूँ कहिके। तो भैया लेखराम, मैं हा मोर कर बिकट आवत रथे सगा मन, अउ लड़की घलो पूछत रथे। तब मैं ना जइसे कोई सगा आत हे तोर जोड़ के अच्छा खासा, तो मैं हा तोर घर में तोर नाम ला लेके भेज दूँ मोर भैया। पर मुरली भैया, हाँ। मैं सुने रहेंव एक दिन मास्टर लइका हे कहे तोर कर लड़की खोजत आय रिहिस। अच्छा, वो लड़का ला कथस गा? आय तो रहिस हे भाई। पर देख, अगर वो लड़का लड़की नहीं मिले होही ना, जरूर मोर घर तक लाबे भैया, अगर परिचय होही। भैया, वो मोर परिचय के आदमी हे, अगर ओला लड़की नहीं मिले होही नहीं, त मैं ओला इहाँ तक के भेज दूहूँ, अउ बिहाव हो गे होही तभो ले करीब भेज दूहूँ। काबर? ओला देखूं। अरे बिहाव होही त काबर भेजबे रे भोकवा? अरे त भेज दूहूँ त जा भाई, पता कर ले, कहीं नहीं कहि दूहूँ जी। मुरली। ओए। एके गांव बसे आज मोर बेटी नो हे, तोरो बेटी भी। लेकिन भुलाबे भर मत। इही बात के मोला डर रहिस हे गा। काबर? काबर? तोर बेटी हे, ते धरम के सबके बेटी ए। हाँ, हाँ। एक दिन हमर डोकरी रही, हाँ। एक झन नाती के नत्ता ए, हाँ। ते का कथे? का कथे? ए बबा, हाँ। ए डोकरा बबा, अइसे कहिके मोला गा। हाँ, हाँ। काय रे, अइसे केहेंव? हाँ। अरे भाई, ते हमर मन के बबा अस, हाँ। अउ ये हा हमर मन के डोकरी दाई ए, हाँ। ते सब झन के बबा अस, हाँ। त ये सब झन के वाह, सब झन के डोकरी। अरे कइसे करबे मुरली भइया, अरे नाती बूढ़ा म होत रथे, पर देख महूं घर ला छोड़े बहुत बेर होगे। नाती बूढ़ा म नइ होय, वो नतनी टूरी मन घलो कहत कहत रथे। अरे कइसे करबे उहिल के भइया, बात बात में बात बाढ़े अउ कमे बाढ़े घाव कथे। अइसन नइ कहे गा। बात बात में बात बाढ़े अउ किनवा म बाढ़े कान। हाँ। हैं? अउ तेल फूल में लइका बाढ़े, हैं? अउ खातू म बाढ़े धान कथे। धान। पर देख मुरली भइया, ओए। अइसने तोर सन गोठियात रहूं, घर म लइका मन हावे, उहू घर रह के नइ देखे लगे भइया। लेकिन देख, मैं ह मिलही बिल्कुल भेजहूं भइया। ले जा। जय राम भइया जी। जय राम, जय राम। सही बात हे गा, जिकर घर लोग लइका बाढ़े रथे, ते दाई ददा मन ला चिंता रथे, मगर वो ददा मन ला चिंता नइ रहय, जे हा 80 रुपया जेब में होइस नहीं, तहन चल देथे चखना खाए बर तेती। चल भइया, घर से बहुत बेर के निकले हंव, लइका मन घर म काबू तो करथे एक नजर घर। ए गंगा, देखे ना, घर के कपाट ला खुल्ला कर दे अउ गली म गिंजरे बर गे। ए गंगा! बात तो बाबूजी। ले खुशी रह बेटी। का बात हे बाबूजी, आज बहुत जोर से चिल्लात हस सुबह सुबह का? ते का बात होगे कथस? हाँ बाबूजी। मैं तोला ये पूछंव। हाँ। जे समय ते छोटे रहे, ए गली म खेलत रहे अउ परोसिन बहिनी मन घर बइठे बर जात। हाँ बाबूजी। अब ते ससुराल जाए के लइक होगे, अब खेले के समय नहीं बेटी, ए घर के काम ल कर ले कर, अउ खेत म कमाए बर जाए करो। सही बात ल बोले बाबूजी, ये घर के खेती खार के काम ला हमन नइ करबो बाबूजी, हाँ। त हमर छोड़ अउ कोन ह करही बाबूजी? बाबूजी, हाँ। जब ले माँ हमन ला ये दुनिया ले छोड़ के गे ना बाबूजी, हाँ। तब ले ते पूरा हमर भार भरोसा ला संभाल के रखिस बाबूजी। ते तो जानत हस गंगा। हाँ बाबूजी। अरे घर में तीन झन के सिवा अउ कोई नहीं हे। नहीं। अरे घर के काम ला हमन नहीं करबो त अउ कोन करही बता? सही बात ल बोले बाबूजी। बाबूजी, हाँ। मैं कहत रहेंव, जमुना घलो कोई कर ले आवत होही, काबर जानथस ना ओकरो ला। कॉलेज ले जब भी आथे ना बाबूजी, खाली एक कर ले ओकर ले ना, बिलमते आते रथे बाबूजी। अभी स्कूल ले नहीं आए? नहीं आए बाबूजी। एक काम करथों। हाँ। रस्ता म आत होही पता करके आ जाथों। हाँ बाबूजी। हाँ। वो किमी गा। वो लइका ला हमेशा बोलत रथों, देख बेटी, जब स्कूल से छुट्टी होथे सीधा घर आ जाए कर कथे, अउ घर ले निकल तो सीधा स्कूल जाए कर। पर हमेशा संगी सहेली म भुलाए रथे। आज के दुनिया, आज के जमाना खराब हे। ए जमुना, ए जमुना। ए जमुना, कोन जनी कहाँ हे, अभी तक रस्ता म देखत हों पर दिखे नहीं भाई। ए जमुना। का बात हे जी बाबूजी? आज एकदम खुश नजर आत हस, का बात हे जी बाबूजी? जमुना। हाँ बाबूजी। अरे तुंहर मन के खुशी ह त मोर खुशी हे। हाँ बाबूजी। जब तुमन ला खुश देखथों ना बेटी, हाँ। मोर दिल बड़ा गदगद हो जाथे जमुना। हाँ बाबूजी। अब का बात हे कथस? हाँ। ए दे, ते कहाँ जाथस? आई मैं पढ़े बर जाथों गा। ते पढ़े बर स्कूल जाथस? हाँ। अउ तोर बड़े बहिनी गंगा हा, ए दे घर के काम ला करके खेत म कमाए बर। अब खेत, अच्छा बाबूजी। अउ तोर इतवार के दिन इतवार के दिन घर में रहिथे। छुट्टी रथे तो। हाँ। अरे तोर बड़े बहिनी गंगा सा खेत जाए कर कथों जमुना। बाबूजी, तैं मोला खेत जाए बर कथस बाबूजी। हाँ। बाबूजी, आज तैं मोला अतना पढ़ा लिखा के तैं मोला खेत भेजत हस बाबूजी। हाँ। तो खेत में जाके मैं का करूँगा? ले देखे ना, खेत में जाके का करूँगा? अरे तोर बड़े बहिनी या गंगा कमात रही, मेड़ में बइठ के से देखत तो रबे बेटी। सही बात हे बाबूजी। हाँ। ये कहा था सही बात हे। का होही? मैं दीदी सा, मैं खेत घूम के आ जाहूँ बाबूजी। पर देख, हाँ। जाए बर जाहूँ, लेकिन खाना खाए के समय आ जाहूँ बेटी। हाँ, जल्दी से आ जाओ बाबूजी। ले जा ना। हाँ। आइए, बाबूजी हाँ, दीदी साथ खेत जाए बर बोलत रहिस, लेकिन दीदी तो नहीं दिखत हे, चिल्ला के देखथंव। दीदी, ए दीदी। अई का होगे जमुना? का गिरिस या, मैं तोला पूरा गली गली में खोजत रही हूँ। ए जमुना। हाँ दीदी। ते मोला खोजत रहे? हाँ। पगली नहीं तो। हाँ। मैं हा तोर इंतजार करत रहे हूँ रे। अइसे का? हाँ। अब मैं तोला खोजे बर जात रहे हूँ दीदी। अइसे? सुनत हस दीदी? हाँ। बाबूजी कहत रहिस या। का बोलत रहिस? या दोनों बहिनी ना खेत ले घूम के आ जातो कहत रहिस या। बाबूजी तोला बोलत रहिस? हाँ, वो करगा होगे कथे, मोला निकाले बर जाए बर कहत रहिस या। अइसे? हाँ। ए जमुना। हाँ दीदी। बाबूजी घलो कहत रहिसे। हाँ। ये घर के खेती खार ला तुमन बढ़िया ढंग के कमाओ बेटी हो कहत रहिसे। हाँ दीदी। मैं केहेंव, ठीक हे बाबूजी, हमन नहीं कमाबो त कोन कमाही केहेंव बाबूजी। हाँ। सुनत हस जमुना? हाँ दीदी। एक बात हे नोनी। का बात हे? मोला ना हर चीज के बारे में ख्याल आथे जमुना। हाँ दीदी। काबर? हाँ। ना तो बचपना में ते ह तोर माँ ला देखे जमुना। हाँ दीदी। ना तो बचपना में मैं ह मोर माँ ला देखे जमुना। हाँ दीदी। जइसने हमर मन के माँ ये दुनिया में दोनों झन ला पैदा कर दिस जमुना। हाँ। ए दुनिया से चले गे जमुना। हाँ दीदी। तो मोला ना, हाँ। मैं तोर बड़े बहिनी होथों जमुना। हाँ। आज मैं तोला छोटे के ला बड़े करेंव, बड़े के ला धूप के ला छाँव में करेंव जमुना। हाँ दीदी। अउ मैं ये सोचथों जमुना, का होगे? पता नहीं, ते तो इतना पढ़े लिखे हस जमुना। हाँ दीदी। अउ मैं तो बिल्कुल अड़ही छाप हों रे। हाँ। मैं यही बात के ख्याल रखत रहे हूँ। का बात के? ना जाने अतिक बड़ी दुनिया में ते शादी होके जाबे ना जमुना। हाँ दीदी। त ते कइसन घर जाबे अउ मैं कइसन घर जाहूँ, ये बात के मोला हमेशा चिंता फिकर पड़े रहिथे जमुना। ए दीदी। हाँ जमुना। ते तो ये छोटे छोटे बात तैं सोचत रहथस या। हाँ जमुना। दीदी, इमे सोचे के कोई बात नहीं दीदी। का बात? ये तो ना, सब ये अपन अपन किस्मत की बात हे दीदी। सही बात हे जमुना। ना जाने का ते पढ़इया लिखइया घर चल देबे, हाँ। या खेती किसानी वाले घर चल देबे, या मैं पढ़इया लिखइया घर चल दूँ, या खेती किसानी वाले घर चल दूँ। एकरे बर तैं बड़ सोचत हस दीदी। का करबे जमुना? हाँ। सोचे लागथे रे, बड़े बहिनी हरों ना रे, तेकर सेती सबला सोचे लगथे ना। ए दीदी, हाँ। ते कहत हस ते बात तो मैं समझत हूँ दीदी। समझ गेस ना? दीदी, हाँ। आज ते मोला छोटे के ला बड़े करे हस। हाँ जमुना। घाम के ला छाँव मिला हस। हाँ नोनी। दीदी, हाँ। आज ते अपन सौतेली बहिनी नहीं, बल्कि अपन बेटी बराबर। हाँ, सुनत हस जमुना? हाँ दीदी। एक काम कर जमुना। हाँ। ते तो पढ़े लिखे बहिनी। हाँ। अउ मैं तो पढ़े नहीं, तेला ते जानत हस ना। हाँ। त मैं ये कहत रहे हूँ, हाँ। मैं तोला ना खेती खार के काम बूता ला करे बर सिखो दूँ। हाँ। अउ ते मोला दू अक्षर पढ़े बर सिखो देबे जमुना। अइसे करथन ना दीदी? हाँ जमुना। खेत डहर जाथन, हाँ। खेत में जाके ना खेत के काम धाम ला मोला सिखाबे, अउ खेत से वापस आबो ना, हाँ। घर में आके मैं तोला पढ़े बर सिखाहूँ। सही बात हे जमुना, चल जमुना। ए दीदी। का होगे रे? मोला ना एक ठन बात याद आ गे। का बात के? सुनत हस? हाँ। अब इहाँ बट हा, ओ करगा निकले चलत हे या। आई? हाँ, त रंग रंग के सुआ ददरिया करमा गाथे, लेंदू झामू सुनाना हे। ए जमुना। हाँ दीदी। ते सुआ ददरिया के बात करथस बहिनी। हाँ। मोला तो सुआ ददरिया नहीं आय जमुना। ए दीदी, हाँ। ते नहीं सुनत हम तो सुनत ये देखे ना दीदी हो। जमुना तो ना एक अक्कन में नाराज हो जाथे। मैं काला गा के सुनाव त टुरी ला कइसे ढंग के मनाव या? ए जमुना, अइसे आया तो बहिनी। हाँ, सुनत हस जमुना? हाँ दीदी। मैं कहत रहे हूँ, हाँ। ये दीदी मन ना, हाँ। खेत खार जाथे ना, ते मन सुआ ददरिया गात रथे ना, हाँ। तिही ला अलवा जलवा महूँ हा सीखे हों जमुना। हाँ, तब तो चल बहिनी, चल यार। हाँ, चल। कांटा खूंटी के गैया। चिक्कन चादर के गैया। मया ले गरी मो। जमुना। अब कतका दूर बाचे या? सुनत हस जमुना? हाँ। ये दे चार ठन खेत दिखत हे। हाँ। ये चार ठन खेत के, हाँ, ओकर ओ पार वाले खेत हमर हरे ले। आई वो रहे मोहती हरे ना? हाँ। हाँ दीदी, जल्दी चल या। चलो गा, आप मन के दुआ और ऊपर के मेहरबानी और मोर बाबूजी के मेहनत से और मैं पढ़ लिख के मास्टर की नौकरी लग गेंव भाई। और मोर बाबूजी मोर बर पहले से लड़की देख के आ गे। अब मोर बाजी वो बोले हे, जा बेटा, ते लड़की देख के आबे। अब जाए बर तो जहूँ संगवारी हो, लेकिन रास्ता तो मालूम नहीं है। चलो आगे बढ़ना चाहिए, कोई रास्ता में ही पूछ लेबो। तो दो ठो रास्ता है, न दोनों तरफ में जानो, एक ठो रास्ता सीधा गे हे। अब पूछो त कोन ला पूछो, रास्ता में ही कोई नजर भी नहीं आत हे। अच्छा, एक लड़की नजर आत हे, ओला आवाज देना चाहिए। अब ये बाई लगथे संगवारी, ये भैरी तइसे लगथे यार, तीर में जाके बात करना चाहिए। अब ये बाई। आई काय, काय, काय गा? मैं तोरे बाई हों का? ते मैं ये बाई, ये बाई के चिल्लात हस का? अब महतारी ओसन नहीं कहा वो। आई, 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 कस गा? मैं हा तोला महतारी असन दिखथों का, कथों का? लगथे, अरे कम पढ़े लिखे लगथे, कम पढ़े लिखे तइसे लगथे, से एकर से पूछना चाहिए। अब एती आ। काय होगे? ते पढ़े लिखे नहीं हस का वो? कस गा? मैं हा पढ़े रहा चाहे झन पढ़े रहा, तोला काय करे बर हे कथों का? अच्छा, ये बता। काय? ते का काम करथस? आई, देखत हो या, ये दीदी हो, ये कइसन के बबा जात हो या? माईलोगन के बूता ल नहीं जाने, का बूता करथस कथों? आई? ये गा, ये माँ, सुनत हस? हाँ, बोल। मैं तोला ये कथों, हाँ। अतिक जन बाढ़े हस, हाँ। बबा जात के जनम ला धरे हस, हाँ। माईलोगन के बूता ल नहीं जानस का? हाँ, ले बता। माईलोगन के बूता अइसन हे बाबू, हाँ। ये दे सूत के उठथन, हाँ। हैं? आंगन दुआर ला बहारथन बटोरथन का? हाँ। अउ कचरा ले जइसे डार के घुरुवा में से फेंक। त का मुंह पर फेंक देबे, एती आ। आई काय? जब सरकार ह गांव-गांव साक्षरता में खोली, तब पढ़े नहीं जाते ते वो। हाँ, बने कहथस गा। गांव-गांव में सरकार ह साक्षरता अभियान ला खोले रिहिस बबा हो। त मैं ह पढ़े बर जातेंव, त मोर घर के बूता ला तोर ददा करतिस का? ओहो यार, ये सुखाड़ी तइसे लगथे, बताना तको बेकार हे। कस गा? हाँ, काय वो? मोला तो ये बता। हाँ। ये बस्ती में, कुर्रा के बस्ती में हस। हाँ। अउ मार जतिक बेले आ, ततिक बेले तोरे च मार चटर चटर, चुटुर चुटुर चलत हे। हाँ, चलथे। अउ ते कोन हस? का मास्टर हस, कि मुंशी हस, कि कलेक्टर हस, ते का साहब हस, तेला पहिली बता। हमला केहेस ना? हाँ, मैं तोला केहेंव। हम मास्टर हन। अई ते मास्टर हस? हाँ। अई राम राम। ये मास्टर हे का, देखत हस दीदी हो। कदे कुकुर ल मास्टर बनाइस हो या? ये बताओ, कुकुर मन मास्टर बनाथे हो? देख एकर दिमाग ला। अई सकल न सूरत, बंदन के खइता, ते मास्टर हों कथस। सुखाड़ी भोकवी। हाँ, तोरे असन ला किहिस होही गा। एकर ले पढ़े लिखे लागथे, डिग्री हासिल करबे, ते नौकरी ल पाबे। ओ जई सुखाड़ी का जानी, मोट रहन दे तोर डिग्री हासिल। चल जा। हैं? तोरे असन ला किहिस होही गा। का किहिस हे? सुने दीदी हो, एकरे असन ला किहिस होही गा कि हाँ। दिखे में श्याम सुंदर। हाँ। अई दिखे में श्याम सुंदर। हाँ। अउ पादे में ढमक। अच्छा, ये बता, धमाकी कोन दिखत हो? ते दिखत हस। ते दिखत हस। कहाँ आत रहे हो दीदी हो, अउ कहाँ जात रहे हो तेला, ये बीच रस्ता में कोलिहा बरोबर आके अइसे आड़ काट दी, देखत हस? ए, ते एक काम कर वो, ते निकल, मैं को रस्ता में कोई मिलही। हाँ, तोर असन असन, एक कुर्रा के बस्ती में 50 जन मास्टर अउ मुंशी कलेक्टर मिलही। हमर जइसे नहीं देखे हो। हाँ, सेखिया नहीं तो छूछ। आओ, जा, जा, आओ को पूछ लेबो। हाँ, सुक्सी नाक के। आओ जा। हम यहाँ दीदी कर बैठ जाबो दा। आओ जा, बैठ जा। बैठ गे, जा तोर मुख लहू डंटार। मार जा रे, दुख खाई ते छपा के हुई रे। ए जी। हाँ, हाँ। एक तो तैं वो लड़की साथ झगड़ा होत रही, आ तमाशा के मोला धक्का मारत हे। नहीं, मैं झगड़ा नहीं होत रहे हूँ। का? वो लड़की तैं कुछ जरूर बोले ना, एकर सेती वो लड़की तोला गाली देत रहिस हे। नहीं, वो रास्ता ही पूछत रहे हूँ मैं। रास्ता पूछत रही? हाँ। लेकिन कहाँ जाबे रास्ता पूछत? मोला जाना है देवरी। देवरी? हाँ। लगथे कोई काम से जात हो? मैं वहाँ जात हूँ लड़की देखे ला। लड़की देखे बर? हाँ। लगथे यार कि भाई बर होही? नहीं, ये मोरे भाई। तोरे बर ही? हाँ। लगथे कुछ सर्विस में है? मैं मास्टर में हूँ। अ ते कहाँ से आत हस? मैं आत हूँ लाटाबोड़ से। लाटाबोड़ से? हाँ। सुनत? हाँ। हाँ। ते एक तो देवरी जाए के रस्ता ल देखे नइ हस। हाँ। काबर पहली बार आहस ना? हाँ। तेकर ले तैं वतना दूर तैं कहाँ जाबे? हाँ। ते हा ओकर ले ना, ये हमर सुरा गाँव में जा। हाँ। अउ लेखराम दाऊ कबे ना, ओकर ले तोला दो झन लड़की मिल। अच्छा, ये बता। हाँ। ओ भैया के जाहूँ त अभी सब कोई घर में मिल जाही? शायद अभी लड़की मन तो घर में नइ होही। त ये बता, कहाँ गे होही ओमन? सुनत हस? हाँ। एक झन लड़की पढ़त हे अउ एक झन लड़की खेती किसानी करत हे। अच्छा, सब बात बढ़िया हे, बता, मिलही त मिलही कहाँ? सुनत हस? हाँ। अब ये बात ला मैं तोर कर काबर छुपाऊं? हाँ। जे लड़की साथ आज झगरा होत रहिस ना, हाँ। वो मोर बड़े दीदी हरे, मैं ओकर छोटे बहिनी। अच्छा, वो तो ओकर दिमाग में पूरा गोबर भरा हे जी, वो बताना तो को बेकार हे, बस खा खा के मोटात हो। संगवारी हो, मोला लड़की से पसंद आगे। ए, सुनत हस? हाँ? कल ठीक 10 बजे मोर बाबूजी अउ चाचा जी ला भेजत हूँ। काली ठीक 10 बजे? हाँ। तोर बाबूजी तोर चाचा हमर यहाँ भेजत हो? हाँ। आई पगली हो गई यार, दुख खाई पगली हो गई ईमान से। कभू जनम भर तो मास्टर ला देखे नइ रहिस, एकर रोना ल पारत हे। आय? बोले ना, तोर पर कोई विश्वास नहीं है। काबर? सुनत हस? हाँ। आजकल ना घरों घर मोटरसाइकिल हो गे। हाँ, वो तो हो गे हे। अउ लड़की देखे के नाम से घर से निकल जाथे। हाँ। अउ लड़की ह खाना खा के आथे ना, अउ फिर वापिस नइ जाय। एकर सेती ना, मोला तोर पर कोई विश्वास नहीं है। हम वो खाने पीने वाला सगा नो हन। बोले ना, तोर वादा में कोई विश्वास नहीं है। नहीं है ना? हाँ, कोई विश्वास नहीं है। मोर नाव के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा भैया हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। तोर नाव के गोदना गोदा भैया हाथ मा। झन छूटे गा बुला, झन छूटे गा बुला, बहिनी तोर हाथ ले मोर तोर नाव के गोदना गोदा ले। तोर नाव के गोदना गोदा। ए, सुनत हस? हाँ। कल ठीक 10 बजे हाँ। मोर बाबूजी ला, चाचा जी ला भेजत हूँ। हाँ। मोरी नाव के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। झन छूटे गा बुला, मत छूटे गा बुला, बहिनी तोरी हाथ ले मोरी हाथ। मोरी नाव के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। मोरी नाव के गोदना गोदा ले बहिनी हाथ मा। दीदी, ए दीदी, दीदी, तैं मोला खेत में ला लेस या, अउ तैं छोड़ के कहाँ चल दिस? जात ना घर में जाके बाबूजी ल बताहूँ। बाबूजी, ए अरे, बाबूजी। आगे जमुना। बाबूजी, हाँ। दीदी घर में नहीं आय गा? अरे ले दे के ते घर में आथस, अउ गंगा के बारे में बात करथस जमुना। बाबूजी, हाँ। दीदी मोला खेत में लेग लिस गा, अउ वो छोड़ के। अरे, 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 कइसे करबे बेटी? अरे बड़े बहिनी हे, अरे का होइस, ओ अभी नहीं ते बाद में ही फिर आही। रामलाल खेत में लेके छोड़ अरे, ले, ले, ले। कइसे करबे? छोटे बहिनी ला समझे लगथे वो। बाबूजी, हाँ। एक ठन मोर से बहुत बड़ी गलती हो गे बाबूजी। का तोर से गलती हो गे? हाँ बाबूजी। अइसे का गलती हो गे बेटी? बाबूजी, हाँ। मैं दीदी के बारे में सोचथों गा। हाँ। एक तो बिचारी पढ़े लिखे नहीं हे। हाँ। का ये पढ़इया लिखइया घर चल दिही, हाँ। या खेती किसानी वाले घर चल दिही। एकरे सेती मैं दीदी के बारे में सोचत हूँ बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे ते अपन ले बड़े बहिनी बर सोचत हस ना, अरे तोर ले सोच ए दुनिया में अउ काकर बड़े होही जमुना? सुनत हस बाबूजी, हाँ। एक झन ना लाटाबोड़ के लड़की देखइया सगा आवत रहिस बाबूजी। अच्छा, अच्छा, अच्छा। वो मोला देवरी जाए के रस्ता पूछत रहिस गा। हाँ, हाँ। मैं कथों, तैं अतना दूर तैं तहाँ जाबे, ओकर ले हमर ए कोर्रा गाँव में जा। हाँ। अउ तोर नाव ले बाबूजी। अच्छा, अच्छा। या ठीक 10 बजे ना अपन बाबूजी, अपन चाचा ला हमर घर भेजहूँ कहि गा। मतलब ठीक 10 बजे हाँ। अपन बाबूजी चाचा ला हमर यहाँ भेजही ना? हाँ। कोई बात नहीं बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ। वो लड़का ना दीदी देखे हे, अउ वो लड़का संग बात भी करत रहिस ना। अच्छा, जे लड़का वइया हे, तेला हमर गंगा बेटी देखे, बात भी करे ना? हाँ। अच्छा, कोई बात नहीं बेटी। अब बाबू सुनत हस गा? हाँ। एक ठन अच्छा खुशी की बात हे गा। हाँ। वो लड़का ना गा, मास्टर हूँ कहत रहिस गा। अरे बाप रे, वइसने मास्टर असन दमांद मिलही न जमुना। हाँ बाबूजी। अरे तुंहर मन के जीवन संवर जाही बेटी ना। सुनत हस बाबूजी? हाँ। दीदी अपन सहेली मन घर बइठे होही। हाँ। मैं ओला बुला के ले आथंव बाबूजी। पर देख, हाँ। जाए बर जाबे लेकिन जल्दी से आबे हाँ, मैं बेटी ना। जल्दी से आथंव। वाह रे जमुना दुखई, तोर रोना ल पारंव, तोर खटिया रेंगावंव ते। देखत हव या दीदी हो, गंगा के बारे में सोचत कथंव दुखई ह, मोर बारे में का सोचबे रे बंठी? हैं? मोर बारे में सोचत हंव कथे, एला शरम नइ आते, देखत हस वो? ये का मास्टर बाबू के नाम से गोदना गोदइया, हैं? ओकर छाती में तो मैं गोदना गोदाहूँ दीदी, मैं हूँ वो, ईमान से। ए यार, ए बंठी ठेमनी, जब ले टूरी ह ना मास्टर बाबू ल देखे, तब ले ए टूरी के चेत बुध हरा गे ईमान से। का करबे नोनी, मैं जे मास्टर बाबू ला तोर भांटो बनाहूँ कहत रहेंव नोनी, तोर भांटो बनाहूँ कहत रहेंव या। हाँसथस घुरघुरी नहीं तो पतास नहीं। वाह रे जमुना, अच्छा काम करत हस नोनी। आज ते मोला सौतेली बहिनी समझ के खड़ देस ना जमुना। मोरो वादा हे जमुना, मैं तोर बर अइसे सगा खोज के लाहूँ जमुना, ते जनम जन्मांतर तक के ना सोचत सोचत ते मर जाबे रे जमुना, मगर तोर इच्छा कभी पूरा नइ होय। काबर? जे मास्टर बाबू ला ना ते मोर से छीन लेस ना जमुना। ठीक हे जमुना, मैं तोर लिए सगा खोजे बर जात हंव जमुना। ऐ डोकरा के देखे हो दाई, डोकरा के देखे हो दाई। हमर घर डोकरी पथार हे। एक कनिक देवरी तीर में जाबे त देख सुन के जाबे कहे रिहिस हे। 20 सियार में हफरा डरिस हे परेती। परेती रथे कहे रिहिस हे। गई माँ से ओकरे संग टकरा हों तइसे लागथे गा। सौहात अइसे टकरा हों ते पूछ मत गा। एकदम। अरे बाप रे, इही परेतिन हरे तइसे लागथे, माँ आँखी छटका छटका हे ददा। हाँ, तो चपकू डोकरा। डोकरा मुँह में छर्रा मुँह, तोर आँखी कान नइ दिखत हे? रात दिन चिल्लई में नरी कान ला बैठा डरे, तो शरम नइ आय डोकरा नइ तो। ए टोन चाही, भगवती। ए डाना सोच बात। मोला सोच बाय मत। तोर मजा ल बताहूँ ए डहन मंच में आ। मोला मजा बताबे। हाँ, ए करा। त मोला तोर समय पर मजा ही काटूरी। मोला मजा बताहूँ कथे। ए डोकरा। कस गा? हाँ। मैं हा अतिक जान मोटियारी मइनसे ह, मार दमदम ले खड़े हों, त तोर आँखी नइ दिखत हे? देख नोनी, मैं सियान मनखे, मोर आँखी नी दिखे ते नी दिखी। हाँ। अतिक जवान सांगर मुंगर बाढ़े त तोरो आँखी नी दिखिस होही। अरे। सियान मनखे देख के मोला धक्का मारत हे। अच्छा, ये डोकरा, मैं हा तोर सब चाल ला समझथों। का समझथस ते हा? एक अकेली लड़की ला बीच रस्ता म देख के कइसे टपाटप आँखी मारत तेला। ओ, ये आँखी नी मारों मैं हा, ओ। त कइसे? सियान आदमी तो काय आँखी मारहूँ, एकर आदत रद्दी हे। अई, तोर आँखी के आदत रद्दी नहीं डोकरा, तोर आदत रद्दी हे। हैं? तोर आदत रद्दी, आँखी के आदत रद्दी रही। मोर आदत रद्दी नहीं हे, बने हो जा ना रे आँखी अइसे रे। कस ओ? काय? ते हा? हाँ। सियान ला एके झन देखे। हाँ। अउ ते धक्का मारत हस, अइसने बनथे? अई, कस गा? मैं तोला ये पूछथों बाबा। मोला का पूछथस नोनी? भाग ले सरकार हा, हाँ। अतिक जन 13 फुट के लंबा चौड़ा रस्ता ला बना हे, हाँ। तेमे तोर अइसे ऑटो रिक्शा। हाँ, त सरकार हा 13 फीट के अतिक चौड़ा सड़क ला बना हे, हाँ, हाँ। त तोर स्कूटी। आई, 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 आई। तेरे कहीं के। ये डोकरा। काय? तोर कहीं खंगे हे का? हाँ, मोर खंगे हे। आई, त तोर का खंगे हे? मोर टुरा के दाई खंगे हे। आई, त तोर बर आंव का? तोला उसरथे ते आ जा। आई, त हमर नहीं हे का? त हम जानथन का? आई, ये तो जइसने बात हे तइसने बात बना हे वो। आई? अउ का कथे उस? ते तो होबे, होबे, होबे गा। हाँ, हम होबो, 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 होबो। आई, ये देख रहा बाबा, ये देख। काय, काय? ये देख रहा, ये देख। काय? ए बाबा। हाँ। आई त का होबे बाबा? हाँ, हम समय आही, ते टूरी नहीं, ते टूरा हो। चल। ये देखत हस वो? बाबा के रिश्ता हे, अइसे कहिके एक कनी हंसी मजाक ल कर परेंव दीदी हो। सुने गा ये भांटो चंदवा, तोला कहत। ये सबो आदत ला तो भांटो बिगाड़त हे, ईमान से। बाबा के रिश्ता के कनी हंसी मजाक ला कर परेंव, डोकरा रिसा गे, कइसे ढंग के मनांव? ये वीडियो शूटिंग वाले ल कहत हंव। कइसे गा मास्टर बाबू, डोकरा मनाय के कहीं तरीका हे गा? नहीं हे, नहीं जानस गा? ले भाई, ते चाय पी चुपचाप। एला डोकरा ला मना लागी दीदी, तब जमही मोर काम हे, हाँ। ये बाबा। टंगिया म काट के बथला म सुघारत हे दुखाही हे। ये बाबा। काहे? ये देख रहा ना। बाबा। ओए। सुनत हस का? बने लागत हे, तीरथ हस। देखत हस? अब एक कनी बने बाबा के रिश्ता कहिके बने तीर में बलात हंव, त बने लागत टूरी कथे। ए, शरम नहीं आय? ए बाबा। ओए। त मोला ये बता, हाँ। ते हा कहाँ जात हस गा? मैं हा? हाँ। मैं हा टूरी खोजे ल जात हंव। आई, टूरी खोजे ल जात हस? हाँ। आई, त काकर बर बाबा? काकर बर बाबा कथे? हाँ, हाँ। कुकुर माकर बर टूरी। आई, बने पूछथंव काकर बर कहिके, त कुकुर माकर बर कथे। कहीं कुकुर माकर। दुनिया मनखे बर टूरी खोजही त टूरा बर काकर बर कथे। मैं लड़की खोजे ल जात हंव वो। लड़की खोजे ल जात हस? ये बाबा। ओए। त ते लड़की खोजे ल जात हस, त कोन गांव जात हस गा? मैं ह नहीं, एहे जात हंव वो, देउरी, देउरी। देउरी? हाँ। आई। देउरी कथे का वो? ते ओतिक धुरिया कहाँ देउरी जाबे, सियान सामरथ आदमी बाबा। हाँ। कोनो जगह गिर ह पड़ जाबे, ते मरिच जाबे, नहीं बांचस। ते टूरी मोर मरना त लखो जात तइसे लागथे। सियान आदमी ते अति धुरा रेंगत आत हो ते नी रेंग सकहूं। ये बाबा, ओए। ये देख करा। कते करा? त ते हा देउरी जात हस ना? हाँ। त ते ओतिक धुरिया कहाँ देउरी जाबे गा? हाँ। ये दे इंचे कुर्रा के बस्ती में जाना गा। कुर्रा के बस्ती में धुर्रा धरहूं? अच्छा, मैं तो धुर्रा धराय नहीं कहत हंव। अइते कहत हस लड़की खोजे बर जाहूं अइसे ही। हाँ। बने पूछत हस। हाँ, हाँ। तब मैं बने बतात हंव गा। ये दे इही बस्ती में जाबे। अच्छा। अउ वही कोलकी में निंगबे गा। हाँ। वो ना बाबा। अच्छा। ये गली में तेहा पूछत जाबे। अच्छे। लेखराम गौंटिया घर कदे हरे कहिके चौक में जाके पूछबे बाबा। पूछबे। हर कोई आदमी ह बता दिही, काबर गांव के बड़ जन दाऊ हे गा। दाऊ हे। ना? अच्छा, मैं हा ये फुल्की बर ले जाहूं। हाँ। त उहां जाके चौक में पूछहूं। तब बाबा। लेखराम गौंटिया घर कते कर हे, हे ना? हाँ, हाँ। तहाने तोला हर कोई बता दिही गा, उंकर घर न बबा। हाँ। दू झन लड़की बबा, दू झन। दू झन? हाँ। त मोला एक झन के जरूरत हे। अई? त एक झन के जरूरत हे त एके झन ला देख लेबे न गा। हाँ। दू झन हावे के बता देथों। अच्छा, दू झन हे। जेला पसंद करबे तेला मांग लेबे। ना? हाँ। त सुन। हाँ। ते ह न बबा। हाँ। ये बस्ती में जा। अच्छा। लेखराम गौंटिया घर कते करके पूछ लेबे। पूछ लूँ। अउ उहाँ ना एक काम अउ कर। कैसे? ते जस्ट वो लेखराम गौंटिया घर ते कोई चल दे। जस्ट? लेखराम गौंटिया घर। चल दे। ते चल दे। चल दे। अउ ते उहाँ जाए के बाद कोनो लेखराम गौंटिया घर कहि दे। कहि दे। मैं लड़की देखइया सगा हूँ कहिके कोई बता दे। अच्छा। तान तोर इतना व्यवस्था बबा, इतना। अरे। हाँ। अच्छा। तोर खाना पीना। अरे, लेखराम गौंटिया घर जाहूँ। हाँ। तहन मोर व्यवस्था में खाना पीना। एमे का कमी हे जाए बर जानत हे, तहन मोर खाना पीना। तब बबा, हाँ, अउ सुन, अउ उहाँ जाबे ना, त एक झन लड़की ल मांगबे। त एके झन ला मांगहूँ ना। अउ छोटे लड़की ल मांगबे। छोटे ल मांगहूँ? हाँ, सुन एती। हाँ। छोटे लड़की बिकट पढ़े लिखे बबा। अच्छा। हाँ। हाँ। बड़ पढ़े लिखे। एकदम? हाँ। कतिक पढ़े हे वो? बताओ बबा। हाँ। छोटे लड़की ना, एमे ले ओमे। अच्छा। हाँ। छोटे लड़की हा एमे ले ओमे। तब बबा, अतिक पढ़े लिखे गा। अतिक पढ़े हे। हाँ। छोटे लड़की हा एमे ले ओमे। अरे राम रे। हाँ, अउ छोटे च ला मांगबे। छोटे च ला मांगहूँ। अउ बड़े झन मांगबे। अच्छा। हाँ। छोटे लड़की ल मांगहूँ। मांगबे। याने एकर कहना हे, छोटे लड़की ल मांगबे, बड़े ल झन मांगबे। हाँ। याने बड़े लड़की के आदत खराब होही। आई, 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 आई। आदत खराब हे डोकरा, आदत खराब हे। जाओ इधर चाय पीबे। देखत हस या? अलकरहा डोकरा या ईमान से। काबर अलकरहा? त काकर आदत खराब हे तेला बता नी, चाय में झलक दूं तोला। बोला। तोला। चाय ला जैसे झलक। चाय के हम लोग का झलक। तार दाई, डोकरा अलकरहा चालू ईमान से। ये बाबा, त एक काम कर। हाँ। ते ह नी, मोला हंसवा हंसवा के नरिकान ल धरवा डार। ते ह नी, हाँ। मोला हंस हंस के फांस डारबे, तइसे लाग। ये बाबा, आ तो, त सुन, ते जादा लेट मत कर, आजकल ना लड़की मन उठ जाथे जल्दी। बड़े लड़की के आदत ठीक नहीं हे। अई त तोला ओकर से का मतलब हे? नहीं, ते मांग, झन मांग कथस तब कथंव भाई। ते वो पाल मत सोच, हाँ। अउ मैं जितना बोला उतना काम कर। अच्छा। अउ ते जा, तोर रस्ता म जा, अउ मैं मोर रस्ता म जा। हाँ, ठीक हे ना। हाँ। मैं मोर रस्ता म जात हंव, ते तोर रस्ता म जा। हाँ। मैं वो गौंटिया घर जाहूँ, तान मोर खाना पीना। चल। जा रे जमुना दुखई, तोर रोना ल पारों रे। आज ते मोला बहिनी ल बहिनी नहीं समझेस न जमुना। मोरो एक वादा रिहिस रे, अइसे सगा खोज के लाहूं तोर बर, जानथो दीदी हो, अइसे गोड़ से लंगड़ा। हाँ, अउ कइसन ढंग के वो सगा तेला बताओ नोनी, हाथ के अइसे लू। अउ जे सगा ना दीदी, खटिया म परे होही, अबक तबक मरइया होही, तइसने सगा ल मैं हा खोज के लाहूं। जा रे जमुना, मोर बनौकी तो बन गे अउ जमुना के जिंदगी खराब हो गे। चल गा, ओ लइका बता हे, लेखराम गौंटिया घर जाबे, अइसे कहिके। ए पोकू, पोकू, लेखराम गौंटिया घर कते हरे? अच्छा, ई हरे जी। ओ चले जाएंगे राजा, चले जाएंगे। ओ चले जाएंगे राजा, चले जाएंगे। सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे, सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे। चले जाएंगे राजा, चले जाएंगे, चले जाएंगे राजा, चले जाएंगे। सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे, सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे। अरे राम, अतिक बड़ घर दिखथे गा, इही घर होना चाहिए। आवाज लगाथों, तब तो समझ में आही गा। ए, सगा पारा हो का जी? अरे कोन ए जी? हमन मइनखे हरन जी। अरे। सगा हरन, सगा। जेला देखबे तेला पियेच खवइया सगा यार। हमन ह पियइया खवइया नो हन भाई। कइसन सगा हो जी? मिल जथे त मारी, नहीं त बाल ब्रह्मचारी। नहीं त फेर ढक्कन सुंघइया ओकर। का करबो, नी मिले त मन ल दूसरा के पिए रथे, तेकर डिस्पोजल ल सूंघ के मन मढ़ा लेथे। अइसे। बड़ा अजीब तइसे गोठियइया हे। हमर लड़की देखइया सगा यार गा। जा, हमर जमुना बेटी बताए रहिस, ठीक 10 बजे लाटाबोड़ के सगा होइया हे कहिके। सगा आके डेरउठी म खड़े हे तइसे लागथे। चल, कम से कम समधी से मुलाकात करना चाहिए। चल भैया, जोहारना चाहिए यार। अरे साहेब, साहेब, अइसने पलटाते रहे। बस एती एती करते रहे ते। साहेब, कोन जनी कदे डहन ल बुढ़ात हस, कइसे ढंग के लड़की खोजे निकले हस? अइसे कर। हमन लड़की देखइया हरन, लाटाबोड़ रथन गा। तुमन आए, हम समझ गेन भाई। हाँ, हाँ। पर ये बताओ, हाँ। तुम्हर व्यवस्था कहीं कइसे रही? कइसे अब का हे ना, हमर व्यवस्था जादा नइ रहे, अतना बड़ धमेला रही। अरे बाप रे। बड़े का पसंद। धमेला में गो? हाँ, धमेला में। ओमे नहीं, जादा नहीं, 5.5 कट्ठा के चूरना चाहिए। वाह। 5.5 कट्ठा के चाउर, यानी भात। बड़ खुराक हे जी। अरे, हम बुजुर्ग। अच्छा, चावल 5.5 कट्ठा के। 5.5 कट्ठा के। अउ सब्जी में आलू फूलगोभी चलही? ए मन बदबदहा कथे। उतार देथे, ए मन नइ चले। त का चलही? तेरे कहीं के कुकुर। ओ कतिक के चलही? वो हाँ नहीं, वो जादा नइ लागे, समधी महाराज। हाँ, हाँ। जादा से जादा नहीं, ओला कटिंग फिटिंग करके 5.5 किलो हुल कर लूँ। अरे बाप रे, बड़ खुराक हे यार। हाँ, हाँ। बस। नहीं, अउ ओकर सन लागथे ना। का लागही? अब का हे ना, नवा नवा सगा बनत हन, हाँ, हाँ। त जादा बताना गलत बात हे, हाँ। हे नी? तेकर ले ना, आप मन ह पौवा मत लहू, हाँ, हाँ। अद्धी मत लहू, हाँ, हाँ। 1.5 बोतल ले आहू, बस। अरे बाप रे, बड़ खुराक। सगा, हाँ, हाँ। आप खाए पिए के लिए चिंता मत करो भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे खाए पिए। हाँ भाई, अतक पूछत हे त हमर बर का कमी रही गा? खाए ना, पीना। ए दे, ए दे कराओ। ए कर। एमे बइठो। बइठना हे? हाँ। मैं लइका मन ल बलात हूँ। हाय। अरे बइठ भाई, लइका। हाँ, हाँ, ले। लइका मन ल बलात हूँ। हाँ, हाँ। चल गा। अरे लाटाबोड़ के सगा आगे, लइका मन अभी तक घर में नहीं हे। ए गंगा, ए जमुना। सपना में आएगा, मोला तड़पाएगा, सपना में आएगा, मोला तड़पाएगा। काबर ते संगी मोला मया मा फंसाएगा, काबर ते संगी मोला मया मा फंसाएगा। सपना में आएगा, मोला तरसाएगा, सपना में आएगा, मोला तरसाएगा। काबर ते संगी मोला मया मा फंसाएगा, काबर ते संगी मोला मया मा फंसाएगा। बाबूजी, का बात होगे बाबूजी? ठीक, का बात होगे कथे जमुना? हाँ। ए दे लाटाबोड़ के सगा हे ना, ओ घर में बइठे। आई, लाटाबोड़ के सगा आगे? तब हो। बाबूजी, हाँ। त दीदी कहाँ नइ दिखत हे गा? अरे ले दे के ते घर में आथस जमुना, हाँ। अउ गंगा के बारे में बात करथस बेटी। सुनत हस बाबूजी, हाँ। हमर कोई भी सगा आथे ना, दीदी ह 1 मिनट घर में नइ रहय गा। ओकर तो गोड़ घर में माड़बे नइ करे। बाबूजी, हाँ। अपन सहेली घर बइठे होही ना, मैं ओला बुला के ले आथों बाबूजी। पर देख, हाँ। जाए बर जाबे, जल्दी से आबे बेटी। हाँ, जल्दी से आ जाऊँ बाबूजी। ले जाना। आई दाती कथे जीरा, जल्दी से धक धक जियरा, धक धक। सगा महाराज। कइसे, का होगे? वो का हे ना कि अब देखते हुए आप खुद समझदार हो, अब ज्यादा क्या लिखूं? हाँ। है नहीं? जल्दी से अपन तैयारी ले कहत रहेंव। बेसबर। लड़की ले भाई। अरे तुमन बइठो भाई, लइका आवत हे, दे आगे हे। बड़ बेर के बइठे बइठे पिराय चालू होगे ना का? कुर्सी में बइठे तिहाँ पिराथे। कुर्सी के पिराथे जी, गद्दा वाले होतिस त कहाँ ल पिरातिस? अरे बाप रे। ये अकड़ देथे ना। हाँ, हाँ, नहीं, समझ गेंव तुँहर दुख ला। ले बइठे रहो। ए जमुना, एक काम कर बेटी, हाँ। एक लाटाबोड़ के सगा हे ना, हाँ। ते लोटा म पानी धर ले अउ ओकर पलगी करके आ जाना। बाबूजी, हाँ। ते कइसे कथस बाबूजी कि लाटाबोड़ के सगा हमर यहाँ आही, तैं पानी धर के जाके सगा के पाँव पर के आ जा कथस बाबूजी। हाँ बेटी। बाबूजी, मैं ये सगा ला पानी दे दूँ कि आज मोर बड़े दीदी का सोचही। देख तो, आज मैं छोटे के ला बड़े करे हँव, घाम के ला छाँव मिला हँव। आज मोला अपन सौतेली बहिनी कहिके खर दिस कही बाबूजी। बाबूजी, तैं हा दीदी के राहत ले, तैं मोर शादी के बात मत कर बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे सगा जल्दी न जाने सगा मिलही या नहीं मिलही, ओकर हमला कोई भरोसा नहीं। सही बात हे बाबूजी। मोर एक कहना हे बेटी। हाँ। अरे लोटा म पानी धर ले अउ लाटाबोड़ के सगा हे ना, तेकर पलगी करके आ जा बेटी ना। नहीं बाबूजी, हाँ। ये गाँव सियान मन का कही, देख तो, आज अपन बड़े बेटी के राहत ले अपन छोटी बेटी के शादी करे से कही बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे कवइया ल कहान देव, हँसइया ल हँसन देव। मैं तोर बाप बोलत हों, लोटा म पानी धर ले अउ लाटाबोड़ के सगा हे तेकर पलगी करके आ जाना। बाबूजी, अब तैं कहत हस त मैं जात हँव बाबूजी। आई सुनो ससुर जी। ससुर जी। आई सुनो ससुर जी, जिद को छोड़ो, मान लो मेरी बात, दुल्हन हो जाएगी तुम्हें राजा के साथ, दुल्हन हो जाएगी तुम्हें राजा के साथ। सुनो ससुर जी, जिद को छोड़ो, सुनो ससुर जी, जिद को छोड़ो, मान लो मेरी बात, दुल्हन हो जाएगी तुम्हें राजा के साथ, दुल्हन हो जाएगी तुम्हें राजा के साथ। ए ले साय पानी, गोड़ धो ले, पाँव परत। अउ कभू देखे रहे लड़की? देखे रहे हो, नहीं देखे रहे हो? तेरे कहीं के बइरहा नहीं ते एती भीतर हट। अरे देखे के नो हे, गोड़ ल धोए के। तब एदे बाड़ी डहन जाबे। हाँ। यहाँ डहर। अरे उही ल बाड़ी कथे, उही ल बखरी कथे, हिसाब से धोबे, गली मत बोहाय। हाँ। ये। कइसे? ओमे बीमारी लग गे हे। हाँ, त ओमे बीमारी लग गे हे, ते पाय ओकर कनिहा लीलर हो गे। का छीतबो? सगा। ए दे अभी देखे ते लड़की, अरे। लड़की 16 आना हे सगा। हाँ। लड़की हमर मन आ गे। हाँ। अब का हे ना, लड़की हा हमर मन आ गे। आपा मन हमर एक झन लड़का हे, खोरवा लंगड़ा जइसे भी हे। हाँ, हाँ, हाँ। का हे, देख लेते ते हमरो मन मार जतिस कहत रहे। सगा, अरे तुँहर लड़का के बारे में हमर जमुना बेटी बता डरे। अच्छा। लड़का ल देखे के जरूरत नहीं। काबर? आज के जमाना लड़की लड़का के पसंद हे, तहन उकर पसंद ले हमरो मन के पसंद। तब हो ले सगा महाराज अपन आँखी में नींद। नहीं, नहीं, तुमन तुँहर डहर ले कहि डरे हो। हाँ। लेकिन लड़का ल देखे के जरूरत नहीं। त ठीक हे, हाँ। हमरो डहर ले फाइनल हो गे। अइसे? हाँ। पर ये बताओ, बराती कब आहू, कब जाहू, तेला बताओ। बराती ला ले ना, आप मन ह दिन तिथि तय करो। एक काम करो, चलो लिख लेथन। लिखो, लिखो, लिखो। लिख लेथन। लिखो, लिखो। पेन हाथ मोखे भी हे। वाह। पोकर्रा पेन ला फोकट ला यार। हम सियान आदमी हरन त सियान आदमी पेन ह नी पोकी त जवान के पोकी। वाह। चल लिख। सुक, शनिचर, मंगलवार। हाँ। अरे बड़े मात्रा कर ना, छोटे मात्रा मत। हाँ, चल लिख। सुक, शनिचर, मंगलवार। उही कर जाथे तहन पेन ह कइसे अइसे हालत रथे। अरे बड़े मात्रा कर, बड़े मात्रा। हाँ, चल लिख। सुक, शनिचर, मंगलवार। हाँ, ये अभी लिखे जमा कर। पर ये बताओ, बराती कामे आहू अउ कतिक झन आहू? हमन बराती आबो पांच ठन गाड़ी। गाड़ी पांच ठन? पांच गाड़ी आही। अउ आदमी? आदमी आबो दू झन। का ऊपर में जोर खिलाबे? ये मन ला नहीं आही का? अउ बराती आही का? अच्छा, एक झन गाड़ी में तो वही आखिरी में बइठे ते बबा मन आही। नहीं, सियान आदमी नहीं लाओं। काबर ऊंच नीच खाना पीना में गड़बड़ा जाही। घरो घर सेफ्टी के तिहा गड़बड़ा जाही कहा। अरे हावे तभो ले गा, बरदी बर पेरा नहीं पूरे। अच्छा ले, लेकिन देखो, हाँ। अपन हिसाब से आहू जाहू भाई। हाँ, हाँ, चिंता मत करो। हाँ। फेर सगा महाराज, हाँ। एक ठन बात रहिसे। अरे का बात हे, कही जरूर भाई। लइका हा हमर घर जाही। जाही तो। अब हमर घर देखे सुने के कहीं नहीं हे। हाँ, हाँ। त लइका ला बोर लागही। एक काम करहू, हाँ। लइका जाही ना, तहन बोर ला खना डारहू ना। एकदम नासमझ हे का जी। मैं वइसन बोर ला नहीं कहंव गा। त कइसन बोर कथो? का हे, लइका जाही, हाँ। घर में एके झन रहे रहे, असकटही बिचारी हा। हाँ, हाँ। त एकाध ठन दीवाल टीवी अइसे कहात रहे। अच्छा। का हे ना? लइका के देखे बर रंगीन टीवी कथो। सगा, आप दहेज के नाम से चिंता मत करो। नहीं, अइसे हमन दहेज के खिलाफ हन भाई। नहीं, तुम्हर भाव समझ गेन भाई। हाँ, हाँ। हाँ। अउ वो का हे ना? हाँ। अब तुमन एक झन बाप हो। त ककर से? अरे दुनिया के ते एके झन बाप रथे। नहीं गा, तभो ले तुमन एक झन बाप ना हो लड़की के। हाँ, हाँ। आप मन लड़की के एक झन बाप हो। हाँ। हो सकथे भगवान कर दिही ओसने। हाँ। कभू तुमन मर हर गेव। वाह। नहीं, मतलब बीमार पड़ गेव। हाँ, हाँ। बुखार आ गे, हाँ। जर आ गे, हाँ। आमा जुड़ी घलोक होथे। हाँ। कभू हो गे, हाँ। त का हे, लइका ला संदेश दे बर, त संदेश जाही त जल्दी आए उआए लागही। हाँ, हाँ। तेकर बर एक ठन फरफट्टी कहत रहे हंव। अच्छा, मतलब लइका के आए जाए बर मोटरसाइकिल कथो। हाँ, हमन अइसे दहेज के खिलाफ हन। सगा, हाँ। आप दहेज के नाम से चिंता मत करो भाई। अच्छा। प्रदीप, हाँ। दिन बुधवार के बराती संझ के रहा। बिल्कुल, बिल्कुल, संझ के रहा आबो। हाँ, आप अच्छा। चिंता मत करो। साहेब। चल गा। दहेज के लालच में तो मैं ह लड़की ल मांग डारेंव, पर लड़का कोन ला खोजों? मोर तो लड़काच नहीं हे। बड़े असमंजस में घलोक फंस गेंव। फेर हाँ, एक झन टूरा हा, वो खोरवा बिया रोज के हमर परछी म आय, अउ जे दिन ले पोख के भागे हे, ते दिन ले आय नहीं हे। उही टूरा ला आवाज लगाथंव, ओकर बनौकी बन जइते। अरे खोरवा रे! भैया, मोला सरपंच करके भूरी भैंसी कथे। वाह, वाह। वाह रे, एकरे सेती। बाप रे, डोकी दाई बाबा। काहे ना बाबा, नीचे डहन ला देखेंव, वइसने दिखिस, ऊपर डहन देखेंव, तब मेछा दिखिस बाबा। मोला डोकरी दाई बाबा कथे। कस रे? ओए। ते कहाँ गे रहे? हाँ, मैं सरपंच घर गे रहेंव। हाँ। डोकी दाई पूछेंव, हाँ। मोर बाबा आय रिहिस का दाई तुम्हर घर कहिके। अच्छा। आय बर आय रिहिस बेटा तोर बाबा हा, बाकी वहाँ केटली में डार परे कथे। हाँ, त मैं हा केटली में डाले हा, त एकदम उफनावत हो रे। अउ बाबा, हाँ। आवत आवत पूछेंव उही करा गली में। हाँ। मोर बाबा आय रिहिस का जी तुम्हर होटल में कहिके। अच्छा। आय बर आय रिहिस बेटा तोर बाबा हा, बाकी न वहाँ बेसन में फेंट पारे कथे। अच्छा, कहूँ। मोला आलू गुंडा बना खा डार के, बेसन में फेंट दे कही। वाह रे, कस रे। ओए। ते हा, वो दिन के गे हस, ते दिन के आय नहीं हस। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।